बोल्या के देश मालवा राजपुताना, एक रमणीक शहर उज्जैन हुआ। वहाँ किसी श्राप ते इंद्र का बेटा कौन? राजा गंधर्व सेन हुआ। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा एक राजा गंधर्व सेन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुआ। मालवा देश है मध्य प्रदेश। उज्जैन वहां की राजधानी हुआ करती, आज इंदौर है। महाकाल कोई गया हो तो उज्जैन नगरी में है, बाबा भरतरी के प्रांगण में वो जगह थी। मेहरबानो, इंद्र का बेटा गंधर्व सेन श्राप के कारण वहां का राजा बना, मृत्युलोक में आया। उसका कैसा राज, किससे ब्याह करा, कौन पैदा हुआ, सुनने की बात और ध्यान रखने की बात है। सुनिए। जड़ै बकरी पाणी पिया करती, उड़ै शेर पिया करता। शीलवती पानम दे राणी, जिसको कह पतिव्रता। ये रे जेठा बेटा भूप भरतरी, जेठा बेटा ये रे भूप भरतरी। दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। फिर मैनावंती कन्या जन्मी, रूप न देख चांद डरता। वे तो पाप अर पुन न तोल्या करते, जैसे चकवा बैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, फिर राजा गंधर्व सेन हुआ। ओए देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुआ। और रानी पानमदे से दो औलाद पैदा हुई, एक भरतरी और दूसरी मैनावंती लड़की। मैनावंती का ब्याह करा धारा नगर के पद्मसेन के साथ, जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। गोपीचंद का किस्सा सुण्या होगा, ये मामा भाणजे है। लोगो, विक्रम का जन्म हुआ, तीसरा बेटा हुआ। उस नगरी की एक परंपरा थी कि गांव के लोग अपने घर में स्नान नहीं करेंगे। गांव के बाहर दो तालाब बनवा रखे, एक जनाना, एक मर्दाना। नियम था, जनाने में औरत और मर्दाने में मर्द नहावेंगे। लेकिन राजा रानी पे गलती होगी, अरे के श्राप लाग्या? लोगो, गाम के गोरे बने सरोवर, वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना, एक मर्दाना, तालाब भूप ने बनवाया। ओए राजा रानी नहाया करते, ईश्वर की फिर गी माया। मर्दाने में रानी न्हाली, जनाने में राजा नहाया। फिर मर्दाने में रानी न्हाली, जनाने में राजा नहाया। उस राजा की ते रानी बनगी, रानी का गुड मैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, एक राजा गंधर्व सेन हुआ। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप से इंद्र का बेटा, अरे राजा गंधर्व सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, एक राजा गंधर्व सेन हुया। ये क्षेत्र बाबा भरतरी के नाम से जाना जाता है, तो याद रखने लायक बात है। भरतरी के पिता का नाम राजा गंधर्व सेन, माँ का नाम पानमदे। मेहरबानो, उस जनाने में राजा नहा लिया अर मर्दाने में राणी नहा ली। वरुण देवता का श्राप लग गया, राजा की राणी बन गई, राणी का गुडमैन। मतलब शक्ल बदल जाती है दोनों की। राजा की शक्ल होगी राणी जैसी और राणी के मूछ लिकड़ आई। 9 महीने तक रहे और लोगों, 9 महीने के बाद सारी प्रजा मजाक उड़ाती है। नारद मुनि आए, श्राप को मुक्त कैसे करा, सुनिए। कैसे? अरे 9 महीने तक बहू बना रहा, तब राजा को ध्यान हुया। अपने मन में रे सोचण लाग्या, क्यूकर अड़ा भगवान हुया। अपने मन में सोचण लाग्या, फिर क्यूकर अड़ा भगवान हुया। अरे राजा राणी चाल पड़े रे। राजा राणी चाल पड़े। दो बार स्नान हुया। सारी महफिल हंसी उड़ावे, न्यू राजा परेशान हुया। ओ, सारी दुनिया हंसी उड़ावे, न्यू राजा परेशान हुया। अरे इतना अरसा बीत भूप, किम बीमारी पत खैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, फिर राजा गंधर्व सेन हुया। ओ, किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुया। सारी दुनिया मजाक बनाने लगी। एक दिन राजा की हृदय की गति रुकी, हार्ट फेल हो गया। राजा गंधर्व सेन की मृत्यु होगी। उस समय, मेरी मातो बहनों, उस समय की बात है कि जब धणी मर जाता था तो उसकी पत्नी को चिता में बैठ कर सती होना होता था। मेहरबानो, राणी पानमदे सती होने जाती है। भरतरी को बुलाया, विक्रम को बुलाया और ये कहा कि भरतरी, मेरे को वचन दे, तेरे छोटे भाई विक्रम की आंखों में तू आंसू भी नहीं आने देगा, इसको कभी दो उंगली भी नहीं लगाएगा, विक्रम को हमेशा खुश रखेगा, माँ बाप का प्यार तू देगा। वचन दे, तेरे भाई की आंखों में आंसू भी नहीं आने चाहिए। भरतरी ने वचन दिया। लोगों, यहां से किस्सा शुरू होता है। वचन तो दे दिया, लेकिन के काम कर दिया, सुनिए। अरे जेठा बेटा, भाई जेठा बेटा भूप भरतरी, 14 विद्या पास हुया। नारद जी ने कथा सुना दी, राजपाट में त्रास हुया। ओए 6 साल का विक्रम था, 6 साल का विक्रम था। माँ का सुरगवास हुया। पिंगला लाया, पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े तै यो सत्यानाश हुया। फिर पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े तै सत्यानाश हुया। फिर पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े तै सत्यानाश हुया। अरे मांग मांगे राम हरि की भक्ति, मांगे राम हरि की भक्ति, दिन प्रतिदिन रैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा एक राजा गंधर्व सेन हुया। फिर किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। और किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। ओ किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया।